धीरे से तू नाचा हो न तो लग जाई लोग पाछा हो। अच्छा तनी धीरे से तू नाचा हो न तो लग जाई लोग पाछा हो। पाके मौका बुरा हाल करी अरे हाल करी। ड्यूटी में अजमाल झड़ी नाच रहल बा लाल पड़े। ड्यूटी में अजमाल झड़ी नाच रहल बा लाल पड़े। समझे क्या? नाच रहल बा लाल पड़े, लाल पड़े। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। नाच रहल बा लाल पड़े। मारबी आज हम ऐसन ठुमका हिल जाए पूरा रांची दुमका। केहू कहे लेला बिंदिया, केहू कहे लेला झुमका, केहू कहे लेला झुमका। मारबी आज हम ऐसन ठुमका हिल जाए आज रांची दुमका। केहू कहे लेला बिंदिया, केहू कहे लेला झुमका। तनी धीरे से तू बोला हो। अच्छा। ना सजन जाई गाँव टोला हो। उसे का? शहर गाड़ी के चक्का टाल करी ओहो। टाल करी अरे टाल करी। ड्यूटी में अजमाल झड़ी नाच रहल बा लाल पड़े। ड्यूटी में अजमाल झड़ी नाच रहल बा लाल पड़े। बुझाइल? लाल पड़े, लाल पड़े। मिक्स बाय शैलेंद्र बाबू। नाच रहल बा लाल पड़े। किस्म किस्म के गाए बगाना सभे लोगवा होई दीवाना। छोड़ब आज हम ऐसन तराना पागल हो जाई सारा जमाना, पागल हो जाई सारा जमाना। किस्म किस्म के गाए बगाना सभे लोगवा होई दीवाना। छोड़ब आज ऐसन तराना पागल हो जाई सारा जमाना। राइटर संजय के बात माना हो। हाँ। ऋषु राजा के दर्द जाना हो। कितना लोगवा के दिलवा बेहाल करी बेहाल करी बेहाल करी। ड्यूटी में अजमाल झड़ी नाच रहल बा लाल पड़े। ड्यूटी में अजमाल झड़ी नाच रहल बा लाल पड़े। बुझाइल?